मजदुर किसान पार्टीया श्रद्धेय अध्यक्ष नारायणमान बिजुक्छेज्यू, पार्टीया सचिव प्रेम सुवालज्यू लगायत थन झायादीपिं सकलें साहित्यकार पासापिं, दाजुकिजा तःकेहेँपिं। नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या छगू कामदार जनताया साझा मञ्च खः। 45 दँ न्हापांनिसें निरन्तर जनताया साहित्यत हज्याक वयाच्वंच्वंगु दँ खःसा थ्व हे मञ्चं यक्व साहित्यकारत, लेखकत नं तयार जुजुं वयाच्वंच्वंगु दु। अय्‌जूगुलिं झीगु साहित्य खँ लाखौं करोडौं जनताया सेवा यानाच्वंच्वंगु दु। हानं नं सेवा याये फयेमा। नेपाल भाषा साहित्यया तःमुँज्याया थ्व पल्ला निरन्तर धिसिलाक हनेवने फयेमा धयागु शुभकामना बी। जिं विशेष ख्वप नगरपालिकाया विषय हे पासापिन्त जानकारी बीगु मतिइ तयागु दु। झी नेपाल मजदुर किसान पार्टीया अध्यक्षज्यूं नं न्हापा हे भक्तपुरयात ज्ञान विज्ञानया केन्द्रया छगू पर्यटकीय गन्तव्य स्थलया रूपय् विकास यायेगु, अले सांस्कृतिक नगरया रूपय् विकास यायेमाः धयाः वय्‌कलं च्वयादीगु दु, न्हुयादीगु दु, यक्व वर्ष न्ह्यःनिसें। व खँयात कयाः झी भक्तपुरया जनतायापाखें निर्वाचित पासापिसं हरेक इलय् चुनावी घोषणापत्रय् व खँयात आधार मानय् झीसं घोषणापत्र दय्‌केगु। व हे घोषणापत्रया आधारय् झीसं कार्यान्वयन यायेगु सिलसिलाखय् थौं भक्तपुर मेगु थाय् स्वयाः भचा बांलाःगु धयागु खँत झी यक्व पासापिनिपाखें न्यने तयाच्वंच्वंगु दु। अय्‌जूगुलिं झी अग्रज पासापिसं विभिन्न रूपय् न्हाचः नं झीसं सम्मान याये धुंकूगु दु। झी नेपाल भाषा साहित्य तःमुँज्यापाखें किसान आन्दोलन, सानेधपाया आन्दोलन, भ्रष्टाचार विरोधी आन्दोलन, सुस्ताखय् भारतीय अतिक्रमणया विरोधी आन्दोलन लगायत यक्व आन्दोलनया जःखय् झी हने वंच्वंच्वंगु खः थ्व भक्तपुर। अय्‌जूगुलिं पुलांपुलां पासापिसं गु यंदीगु योगदान खः, उकियात सम्मान यासें झीसं अझ नं थ्व थाय्‌यात बांलाकेगु, पासापिसं खंच्वंच्वंगु सपनायात झीसं साकार यायेमाः। झी फुक्कं जनप्रतिनिधित मिले जुयाः थ्व हे छगू उद्देश्य कथं झी हने वंच्वंच्वंगु खः। झी नेपाल मजदुर किसान पार्टी छगू कम्युनिस्ट पार्टी, अले समाजवादया उद्देश्य कयाः हने वंच्वंच्वंगु जूगुलिं झीगु संविधान व कानुनया दुने च्वंगु झीसं गुलि तक ज्या याये फइ, व परिधिखय् च्वंगु झीसं जनताया हितया ज्यात यंवयाच्वंच्वंगु दु। झीसं ठ्याक्कं स्वयेबलय् झी सुरु सुरुखय् न्हू कार्यक्रम हज्याइबलय् थ्व सपना थें च्वनीगु झीत। थौं स्वये 25-26 वर्ष न्ह्यः झी अध्यक्षज्यूं एक घर एक स्नातक जक धयादीबलय् उगु इलय् निम्ति छगू सपना हे खः। गुलिं पासापिसं झीगु मञ्चय् थ्व सम्भव मरु, यंने फइ मखु, बडा चर्चाखय् वया निम्ति असम्भव सपनावादयात, महत्वाकांक्षी सपनावादयात धकाः धौ झीसं झीगु मञ्चय् झीसं न्यंच्वंगु खः। मेमेगु पार्टीखय् वंसां तबिन उ इलय्, झीगु हे पार्टीखय् च्वंगु इलय्, झीगु हे साझा मञ्चखय् असम्भव सपना क्यनाः जनतायात धयाः झीगु मञ्चय् न्ववाः नं झीसं खंच्वं। झीसं थय्‌कं स्वयाबलय् 78 सालया जनगणनाखय् झीगु थ्व नगरभरया जनसंख्या 80,000 लगभग द, 79,000 चानचुन खः, व स्वये न्हापा भचा बढे जू सिधा न्हापाया पति। व तथ्यांक, राष्ट्रिय तथ्यांकखय् छु क्यं ला धकाः स्वयाबलय् 6,600 स्नातक पास जूपिं, धायेबलय् ब्याचलर जूपिं, स्नातकोत्तर पास जूपिं 2,697 हं, 9,376 जना स्नातक जू धयागु झीगु राष्ट्रिय तथ्यांकं क्यं तयातःगु दु। अर्थात् निगू परिवारय् छम्ह स्नातक दत धयागु नेपालया राष्ट्रिय तथ्यांकं झीत क्यं तयातःगु दु। व झी थौं स्वया 20 वर्ष ति न्ह्यः व घोषणा जूगु खः। अले झीके घरधुरी गुलि दः धकाः स्वयेबलय् 18,987 धायेबलय् करिब करिब 19,000या घरधुरी दः जुयाच्वन झीके। 19,000 घरधुरी, राष्ट्रिय तथ्याङ्कया धयाच्वंगु जिं थ्व। थुकी गुलि वास्तविकता व मिले जू मजू झी लिपा छलफल याये। अले व आधारय् स्वयेबलय् झीके 50 परिवार बराबर छम्ह स्नातक दः धयाः क्यं तयातःगु दु। वया 78 सालय् सरकारं घोषणा याःगु। व 10 वर्ष बिचय् पिकाइगु धायेबलय् 1-2 वर्ष न्ह्यः हे व पिकाइगु जुइ। अय्‌जूगुलिं उगु इलय् व 82 सालय् स्वयेबलय् गुलि दत धाःसा उबलय् 11 क्लास पास जूपिं मनूत 6615 दःगु ले झीके। उगु इलय् का 78 सालया जनसंख्या घोषणा यायेत तथ्याङ्क कःगु इलय् 6615 जना दः। हरेक वर्षखे झीके +2 पास जूपिं झीगु नगरं जक स्वत धाःसा 2000 खे कम मजू। झीगु ख्वप कलेजं जक पास जुइपिं, +2 खे पास जुइ, 12 कक्षा पास जुइपिं 1700 ति पास जुइ झीके। बागेश्वरीं 600-700 ति पास जुइ। अले मेमेगु थासं पास जुइबलय् झीके यक्व +2 पास जुयाच्वंच्वंगु दु। अले नगरं स्वत धाःसा झीके सीमित प्रतिशत अकि खाने दः। अथेसां तबि नं झीसं कम से कम नं ब्याचलरत 13-13 तिया माय्‌क दत जुइ धायेगु झीसं अनुमान याये फः। व हिसाबं स्वत धाःसा सरकारया तथ्याङ्कखे नं झीसं 13-14 हजार अथे खाने दः झीके। जिं व तथ्याङ्क तक ब्वयागु। छाय् थ्व धयाच्वंच्वंगु ले धाःसा झीगु शिक्षाखे झीसं जोड बीगु, ज्ञान विज्ञानको केन्द्र यायेगु धायेगु सन्दर्भखे झी गनातक थ्यंच्वना धायेगु सन्दर्भखे झी इन्जिनियरिङ कलेज निगू दः। ख्वप इन्जिनियरिङ कलेज झीके पास जू गुलि जुल धाःसा नगरयापन जक 1244 जना इन्जिनियरत पास जुल झीके। छगू इन्जिनियरिङ कलेजं जक। मिजंत 849 जना, मिस्त 395 जना। अथे नं ख्वप कलेज अफ इन्जिनियरिङ र त्रिभुवन विश्वविद्यालय अन्तर्गत याःगुलिं 482 जना नगरयापन इन्जिनियरत पास जुल। अले छात्रत 356 जना, छात्रात 126 जना। यं न्यंगु यात धाःसा छगुलिं 1205 जना, छगुलिं 521 जना, यं 1726 जना इन्जिनियरत झीगु हे निगू इन्जिनियरिङ कलेजं पास जुल। आः नं मेगु इन्जिनियरिङ कलेजं 300 जक पास जू जक मतिइ तयेक झी। व स्वयां यक्व हे बढे जू। अय्‌सां अनुमानित न्यूनतमके झीसं 300 तयाः 2000 इन्जिनियरत दःगु झीसे। 2000 इन्जिनियरत दत धाःसा झीके अयागु परिवार 19,000 परिवारया हिसाब याःबलय् 9.5 परिवार बराबर एक जना इन्जिनियर। झीसं यंच्वंगु परिवर्तन धायेगु थ्व। छमिके इन्जिनियर गुलि दत धाःसा झीसं दावाका साथ धायेबलय् 1700 मखु, झीथाय् नं हे 1700 माय्‌कं पास जुल। 2000 स्वयाः बढी इन्जिनियर दत, अर्थात् छगू वडाखे 500 स्वयाः बढी इन्जिनियरत दः। गुगु परिवार बराबर छम्ह इन्जिनियर दः, झीसं थ्व दाबी याये फया। थ्व तथ्याङ्कं क्यंगु खँ थ्व। अथे जूगुलिं झीसं प्राविधिक क्षेत्रय् नं थ्यंकं स्वयेगु। नर्सिङ कलेज झीसं खोले यानातयागु दः। झीगु नर्सिङ कलेजं 537 जना झी नगरवासी नर्सत उत्पादन जुल। 20 वर्षया दौरानखे झी 537 जना इन्जिनियर, झी नर्सत खत धाःसा उलिं तुं करिब करिब पिने नं वःसा 1000 इन्जिनियर कम से कम दः झीके। व हिसाबं स्वत धाःसा 19 परिवार बराबर झीके छम्ह इन्जिनियरत दः, छम्ह नर्सत दः झीके। नौ परिवार बराबर छम्ह इन्जिनियर, 19 परिवार बराबर छम्ह, 18-19 परिवार बराबर छम्ह नर्स। थ्व का झीगु प्रगति धायेगु। थुकिया निंतिं झी यक्व पासापिसं यक्व हे दुःख स्यू दः झी। झीसं स्वयेबलय् थ्व नगरपालिकाया, नगरपालिका झीसं अगुवाइ जक यानागु खः, सारा जनतां दुःख सिया तयातःगु खः नि झीथाय्। झीसं न्ह्यागु याये महसां छगू एकताबद्ध जुयाः झीगु देशया निंतिं, समाजया निंतिं झीसं थ्व बांलाक सेवा याये माः धायेगु, व समाज सेवा यायेगु भावना खः, व भावना खः झी हने वंच्वंच्वंगु। अथे नं वया झी नगरपालिकां छु याये फः धाःसा झीगु उद्देश्य पूवंकेया निंतिं धकाः शैक्षिक ऋण बियागु धकाः झीसं बिया। व शैक्षिक ऋण बियागु अवस्थाय् 750 मचातय्त झीसं स्वीकृति याये धुंगु दः। अथुसि 100-150 मनूतय्त झीसं 5 लाख ल्याखं बीत सःच्वंच्वंगु दः। करिब करिब 17 करोड, 16 करोड 95 लाख झीसं शैक्षिक ऋण बिया ब्वंका तयागु दः झीसं मचातय्त। गुम्हसिनं 2 लाख काइ, गुम्हसिनं 5 लाख काइ, गुम्हसिनं 3 लाख काइ, थःगु आधारय्। अथे स्वयेबलय् झीके लगभग लगभग 17 करोड ऋण बियागु मध्ये 3.5 करोड पिहां वल धायेबलय् 14 करोड, 13.5 करोड, 14 करोड झी मस्तय्त झीसं ब्वंकेत ऋण बियाः तयागु दु। झीसं शिक्षाखय् हने यायेमाः। शिक्षाखं समाजयात परिवर्तन याइगु, समाजयात हने यंकेगु जुल धाःसा शिक्षा हे महत्त्वपूर्ण खः। शिक्षाया जग हे मजबुत यायेमाः धायेगु झी पार्टीया नीति खः। थुकियात झीसं छपलाः छपलाः हने यंक च्वंच्वनागु दु। अथें वया राजनीतिशास्त्र, इतिहास, भूगोल, नेपाल भाषा, अर्थशास्त्र लगायत नेपालया निम्ति जनशक्ति उत्पादन यायेमाः, झीसं छात्रवृत्तिया बन्दोबस्त याये फःसा जी ला धयाः झी पासापिनि निर्देशन अनुसारं झीसं अय्सा झीसं याये। 250 जना मस्तय्त झीसं पिएचडी तक याये फु। ब्याचलर जु, स्नातकोत्तर या एमफिल, पिएचडी। 250 मस्तय्त झीसं छात्रवृत्ति बिया। गुम्हसितं 1 लाख, गुम्हसितं 1.5 लाख, 1,80,000 दनादन झीसं थ्व नं ब्वंक च्वंच्वनागु दु। झीसं थ्व थाय् देशय् मध्ये छगू बांलाःगु, शिक्षित च्वनीगु, बांलाःपु मनूत च्वनीगु थाय्, सभ्यपु मनूत च्वनीगु थाय्‌या रूपय् विकास यायेमाः धयागु कोसिस अनुसारं झीसं थ्वत हने यंक च्वंच्वनागु खः। अय्जूगुलिं झीसं थय्‌कं स्वयाबलय् झी मस्त गरिबया इन्जिनियर बनेत यक्व वयाच्वंच्वंगु दु। नर्सिङ बनेत झी ख्वप कलेज जुल। दक्व गरिबतय्‌या निम्ति छात्रवृत्ति, दक्व मनूत झीसं जेन्दारपु मनूत बने फःपिन्त झीसं छात्रवृत्ति बीमाः। यानि वर्षके 4 करोडनिसें 4.25 करोड तक झीसं छात्रवृत्तिके, इन्जिनियर ब्वंसा निःशुल्क, नर्स ब्वंसा निःशुल्क, मेमे विषयके नं झीसं निःशुल्क। ल कलेज नापं सातवटा शैक्षिक संस्थात झीसं उच्च शिक्षा बीगुपति कलेजत सञ्चालन यानाच्वंच्वनागु। शैक्षिक गन्तव्यया रूपय् झीसं गु ज्ञान विज्ञानको केन्द्रया रूपय् विकास याये धयागु उद्देश्य खः। व उद्देश्य अनुसार झीसं छपलाः छपलाः हने यंच्वंच्वनागु जिं छिकपिन्त ब्याकाच्वनागु दु। झीसं स्वयेबलय् ज्ञान विज्ञानया केन्द्र धायेगु छु जुइ? न्हापा झी फुक्कं एसएलसी पास लगे याये वं आखः ब्वने नयेमाः, झीत गुलि थाकु। झीत कक्षा 1 निसें 10 तक ब्वनीपिं, 12 तक ब्वनीपिं मस्त स्वःसा 36,500 स्वये अप्वः दु। कलेजय् ब्वनीपिं छुट्टै हे दु तिनि का। जनसंख्या 80,000 दु। खःसा देशभरयापिं मस्त झीथाय् आखः ब्वं वयाच्वंच्वंगु दु थ्व। ज्ञान विज्ञान, ज्ञान कायेगु जूसा ख्वपय् हनेगु, गुणस्तर शिक्षाया निम्ति सा ख्वपय् हनेगु, इन्जिनियरिङ शिक्षाया निम्ति सा ख्वपय् हनेगु। हो, थ्व हे सिलसिलाय् झीसं पिएचडी यायेत नं ख्वपय् हनेगु, डाक्टर बनेत नं ख्वपय् हनेगु धयाः ख्वप विश्वविद्यालय झीसं न्हापांनिसें झीसं सपना खंच्वंच्वनागु खः। झी पासापिसं यक्व घचघचय् यंच्वंच्वंगु दु। झी पार्टी सचिव प्रेम सुवालजुं संसदय् पटक पटक न्ववादीगु दु। जिमिसं पटक पटक व हे ख्वप विश्वविद्यालय विषयके मन्त्रीत नाप नापलाः नं च्वंच्वनागु दु। मन्त्रीत नापलाःबलय् न्हापायाम्ह विद्या भट्टराईजी शिक्षा मन्त्री जूबलय् पटक पटक बैठक जू। ख्वप विश्वविद्यालय बीमाःगु खः जक धयादी। वय्‌कःया मुख्य उद्देश्य छु ले धाःसा नगरपालिका छगू तये मजिल। नगरपालिका बाहेकं विश्वविद्यालय चले याये नु। हौ, केन्द्रीय सरकारं चले याये नु। मेगु मेगु विश्वविद्यालय थन खतम याये नु। छमिसं थ्व कलेज दय्‌कागु मजिल। विश्वविद्यालय नाम हे छमित सिधय्‌के नु का थ्व। चाहिँ थ्व मिले मजू। नगरपालिका झीसं लगानी यंगु, नगरपालिकां थनातक हयागु चिजके नगरपालिका बाहेक यं थ्व सम्भावना हे मरु। झीसं वय्‌कःपिन्सं खँ हे मिले मजुल। लिपा वय्‌कः धुंकाः हानं रघुजी पन्तजी झाल। वय्‌कलं झी प्रेम दाइ नं न्यंकः प्यकः नं न्ववादीगु दु। झीत न्यंकः स्वकः तक धाल, थ्व नगरपालिका तये मजिल धयागु खँ जूगुलिं झीसं नापलायेगु कोसिस मयाः, छाय् नापलायेगु झीसं? झी झीगु हे थःगु तुतिखय् दने धकाः कोसिस यानाच्वनागु नि। उदाहरण प्रस्तुत यानाच्वनागु नि। फसा छमिसं नं यं क्यं। एमालें याःगुलिं हिंगाउति याःगु जूसा, कांग्रेसं हिंगाउति पालिका याःगु जूसा, माओवादीं हिउति पालिका याःगु जूसा, थ्व हे तरिकां ज्या जूगु जुल धाःसा, मेपिसं व समाजवाद धकाः हालाच्वनेमाः कथ। जनतातय्‌सं धाइ नि, समाजवाद हे वये मं जक धाइ नि। तर इमिसं छगू तक हे मयाः, भक्तपुरय् स्वां नये मं धयागु अवस्थाके वंच्वंच्वंगु दु। अय्‌जूगुलिं झी पासापिसं गु दुःख सियाच्वंच्वंगु खः, छथें झी सिथि मं, व सिथि वंकेगु खँ नं जुइपति मखु। अय्‌जुया झीसं विश्वविद्यालयत झीसं हने यंके फयाच्वंगु मरु। झीसं 79 रोपनीया खँ उलिमछि खँ ल्हाये नं 108 रोपनी दःगु खः व जग्गा। व विषय जिमित टिचिङ अस्पताल दय्‌केया निम्ति बिया। जिमिसं चाहिँ बांलाःगु छगू हस्पिटल नं दय्‌केगु, कलेजत नं दय्‌केगु, मेडिकल शिक्षा साबेदांक ब्वंक बिया जिमिसं कम शुल्क खँ। थ्वया व्यापार यानाच्वंच्वंगु दु धकाः धया छिं उलिमछि धया ठ्याक्क उल्टा। अखुन्हु विद्यार्थीतय्‌सं चाहिँ सरकारं त्वकायागु धिबा बिये मदुगु आन्दोलन यात। ठीक चाहिँ कोटा बढे यानाबिल का। प्राइभेटतय्‌त फुक्कसितं कोटा बढे यानाबिल। सरकारी ला एकदम हे कम जक। बाँकी दक्व हे 26% सरकारी, दक्व निजी का पर्सेन्टेज। छम्ह डाक्टर, छम्ह ब्वंकीबलय् 60 लाख काइपुं विद्यार्थीत 500 म्यागं बढे याइबलय् गुलि प्राइभेटतय्सं फाइदा काइगु जुल। विद्यार्थीतय्सं आन्दोलन याः, जिमित चाहिँ सरकारं तोक्यागु अनुसार ध्यबा बिये मदुगुलिं इमिसं चाहिँ छगू छगू कलेजं वर्षया 5-10 करोड, 20 करोड फाइदा कायेगु किसिमं थें ज्या यानाच्वंगु दु। अय्‌लिं थ्व सरकार झीम्ह मखु धाइबलय् अर्थ, जनतायाम्ह मखु धाइबलय् अर्थ थ्व। जनतायाम्ह सा जनताया हितया ज्या साने मवनी। ब्वने फुम्ह विद्यार्थीया छात्रवृत्ति ब्वंके मवनी। हो, थ्व मजू जूगुलिं झीसं छु सिया ले धाःसा थ्व सरकारं बांलाक ज्या यानाच्वंगु मदु धायेगु सिया। झीगु कम से कम नं झीगु थ्व न्हय्‌गू संरचनाखं स्थापना कालय्‌निसें अःतकया हिसाबं स्वत धाःसा झन्डै झन्डै 52 लाख, 45,000 माय्‌खं मस्तय्‌त झीसं उच्च शिक्षा बिये धुंकल झीसं। छगू नगरपालिकां याःगु दु ला थ्व देशय्? छाय् थ्व जुल धाःसा नेपाल मजदुर किसान पार्टीं जूगु थ्व। थ्व गथे झीगु मुख्य खँ धायेगु। अय्‌जूगुलिं झीसं न्हापा न्हापा राणातय्‌त, ए, जानिया पारिवारिक शासन मजिल, परिवारं मोज यात थ्व, एकदम गलत यात धकाः राणा शासन फाले याःगु झीसं 7 सालय्। वनं लिपा 17 सालं धाल, पञ्चायती व्यवस्था निर्दलीय, निर्दलीय नाम एकदलीय तानाशाही यात पञ्चायती व्यवस्था। वनं लिपा 46 सालय् बहुदल वल। बहुदल हे दुई दलीय तानाशाही, कांग्रेस व एमालेतय्। अय्‌सा जानिया शासन, निर्दलीय शासन व दुई दलीय शासन छु फरक जुल? म्हिगः जनतायात आखः मब्वंकीपुं राणात, मनूतय्‌त नुवाके मबीपुं पञ्चत, जनतायात कलेज खोले मयाइपुं, विश्वविद्यालय खोले मयाइपुं कांग्रेस एमाले खतसा अमिगु बिचय् छु फरक दु? थ्व खः जनताया प्रश्न। अय्‌जूगुलिं झीसं खपय् कम से कम नं झीसं थःगु सिद्धान्त अनुसारं, थःगु विचार अनुसारं थ्व ज्या याये मदय् झी हने वंच्वंगु खः। जनताया मिखालय् व स्वंगू तुं राणा र पञ्च र थ्व कांग्रेस एमालेत छुं हे फरक मजू धयागु सिया। अथे नं झी जनतातय्‌त अति आवश्यक झीसं स्वास्थ्य सेवा नं व हे हिसाबं साने मं, सहज पहुँच जुइके मं। झी गरिबतय् न्हापां झी यक्व हे दुःख सियाच्वंपुं। झारफुकया भंगरय् झी फोहर उलि हे खः, गुलि रोगी जुइ, गुलि मस्त सी, झीसं स्वयाच्वंगु। झी मस्तय्‌त, झी मनूतय्‌त, झी जनतातय्‌त मेपिसं काइगु सुविधा झीसं बिये माला, सम्भव दुतले झीसं बिये ब्यु धायेगु हिसाबं सहज पहुँचया रूपय् झीसं स्वास्थ्य केन्द्रत नं झीसं दय्‌के वयाच्वंगु ला, अस्पतालत नं दय्‌के वयाच्वंगु ला। सुं हे मनूत उपचार बिना सिये म्वायेके माला। झीसं उपचार मदया, ध्यबा मता धाल प्याक्क सित, मत। या होस्। सिमाय् झीसं फरे याये फइ पनि। ध्यबा मदुसा बरु दय्‌के फः, सम्पत्ति मदुसा दय्‌के फः, तर ज्यान मदय्‌क्यां दइ मखु नि। परिवारय् छम्ह मनू सित कि वया परिवारत छु विचलित जुइ। थ्व फुक्कं दुःख सियाः झीसं थ्व मज्यू। सुं हे मनूतय्‌त थ्व दुःख थ्व मवः रे। गरिबतय्‌या निम्ति झीसं गुलिस्या निःशुल्क उपचार यानाच्वंगु दु। सारा नगरवासीतय्‌त झीसं अक्सिजन निःशुल्क बियाच्वंगु दु। सारा नगरवासीतय्‌त झीसं हि माल धाःसा माक्व झीसं निःशुल्क बियाच्वंगु दु। कडा रोग लगे जुल सुथां धाःसा झीगु नगरपालिकां 15,000 दँ धिबा नं बियाच्वंगु दु। उलि जक मखु, झीसं ख्वप अस्पतालत अझ व्यवस्थित रूपय् यंके माला धयाः झीसं स्तरीकरण यायां वंच्वंगु दु। न्हापा झी 73 सालय् 25 बेडय् झीत स्वीकृति बिल। अय्‌सां झीसं अस्पताल तक चले याये मफये। जब कोरोना वल, झी छटपटी जुल, एकदम एकदमै झीत दुःख जुल। छु याये ले अय्‌सा? फोन याःसां निजी अस्पतालय् बेड खाली छैन धाइगु जुल। सरकारी अस्पतालय् नं व हे धाइगु जुल। झी मनूतय् अथें मामाकं सीपुं जुल। झीसं दय्‌के अस्पताल। 78 साल वैशाखया 17 गते झीसं ख्वप अस्पताल धकाः नामाकरण यानाः झीसं अन तयागु खः। साइनबोर्ड तयागु, झन्डा यानागु खः। स्वयेबलय् झी छगू आश्चर्य लगे जुयाच्वंगु दु। एक वर्षके वांगु 81-82के 74 जिल्लाय्‌पुं 2,88,946 जना बिरामीया सेवा याःगु जुल झीसं। झीसं स्वयेबलय् झी ख्वपयापिन्त जक सेवा याये मखु थ्व। 74 वटा जिल्लाय्‌पुं मनूतय्‌गु झीगु सेवा जूगु दु। विभिन्न जिल्लाय्‌पुं मनूतय्‌सं निःशुल्क अपरेसनया सेवा नं कयाच्वंगु दु। झीसं दाछिके जक झीगु अस्पतालय्, ख्वप अस्पतालय् गुलि अपरेसन जुल जक छकः स्वयाबलय् 2023 वटा एक वर्षया अपरेसन जक जू। न्ह्यंआउ, च्याउ, ह्यू अपरेसन जक। अखुन्हु छन्हु संयोग झी स्वःखुन्हु 20 वटा अपरेसन जूबलय् झी ओहो, थ्व जि हे मजिल। डाक्टरतय् भ्याइ भ्याइ मजिल, भ्याइ नभ्याइ झीके 60 जना माय्‌क झीके डाक्टर दत। 250 कर्मचारीत दत झीके। तर सरकारं झीत साह्रै अप्ठ्यारो क्यनाः तयातःगु दु, बिमाय् धिबा मबिसें तुं। झीसं धया झीके धिबा दतले जनताया धिबा खः, जनताया निम्ति झीसं सेवा यायेगु। थ्व सन्दर्भय् झीसं सां वंबलय् झीसं अक्सिजन जक गुलि वना धकाः स्वयाबलय् एक वर्षखे 14,387 वटा अक्सिजन झीसं छिपिन्त वितरण, जनतायात वितरण। झी सहकार्य याःगु पासापिसं केही सहयोग नं बियातःगु दु। झी जनताय् वये धेबा खः, जनताया निम्ति। झीत फाइदा मखु, नाफा मखु। छु यां याये फइ झीसं उपसेवा यायेगु। थ्व हे हिसाबं स्वयाबलय् तिलगंगा नं झीगु हे व्यवस्थापनय् चले जुयाच्वंगु तिलगंगा आँखा अस्पताल। वं एक वर्षखे गुलि मनूतय् मिखाय् जक सेवा यात धकाः स्वयाबलय् 30,560 जनाया झीसं मिखाय् 1037 वटा अपरेसन जक जूगु दु, मिखाय् अपरेसन जक झीगु। थ्व दाछ्याःगु रिपोर्ट जक छिकपिन्त। अथें वया झीसं थ्व 7 ला थ्व आर्थिक वर्ष श्रावण व भाद्र 2 महिनाखे ख्वप अस्पतालय् 57,516 जनातय्गु झीसं सेवा याये धुंगु दु। अपरेसन 470 वटा जुये धुंकल 2 महिनाखे भित्र। अथें अक्सिजन 2756 वटा वितरण याये धुंगु दु। नगरपालिकां छु यात धाइपुं नं दनि झीके। अय्जूगुलिं छिकपिन्त दक्व हे झीसं न्हय्कन क्यने थें क्यनेगु धाये मतिइ तयाः जिं थ्व कं च्वंच्वंगु खः। ख्वप तिलगंगा आँखा अस्पतालय् थ्व 2 महिनाखे 6109 जनाया सेवा जुये धुंकूगु खःसा 172 जनाया झीसं अपरेसन नं जुये धुंकूगु दु। स्वास्थ्य क्षेत्रके झीसं यंच्वंगु ज्या थ्व। अले वडा वडा झीसं प्रत्येक वडाखे स्वास्थ्य केन्द्र तयेमाल। पिहानके झीसं उपचार ब्यू। छेँय् छेँय् झी घर दैलो नर्सिङ द हे दत। द हे दय्काः झीसं सलाघारी तये धुंकूगु दु, ब्यासी दु, भगवती स्थानय् दु, बेखालय् दु, दत्तात्रेय दु। ख्वप अस्पताल बाहेक ङाःगु अलग अलग वडाखे दु। थुगुसी झीसं 7 नम्बर वडा भवन तयारी जुल, अन नं झीसं सुरु यायेत तांगु दु। वकिं जक झीसं अन वःपुं मनूतय् सेवा गुलि जुल धकाः स्वयाबलय् एक वर्षखे 49,472 जनाया सेवा जूगु दु। व खुगू स्वास्थ्य केन्द्र खन। साउन भाद्रखे 9747 जना मनूतय्त झीसं व खुगू स्वास्थ्य केन्द्रं सेवा जूगु दु। हिसाबं निसें झी मनूतय् गुलि जुल धयागु खँ दु। घर दैलो नर्सिङ छिपिन्त लाँय् लाँय् झीसं धयागु दु, फल्चाय् च्वंच्वंसां ब्लड प्रेसर स्वया थकि। चिनी रोग दःपुं मनूतय्त कम से कम झीसं चेतनासां बियेमाः धया थकि। जनसम्पर्कय् हुँ, प्रत्येक मनूतय् दुःख सीकि, सुत्केरीयागु हेरचाह याये मसां यं ब्यु, ज्येष्ठ नागरिकतय् हेरचाह याये मसां यं ब्यु। छेँय् छेँय् छिकपिं झासँ। झी नर्सत छेँय् छेँय् छ्वयाबलय् एक वर्षखे 77,281 जनाके सम्पर्क जूगु दु। अथे नं साउन व भाद्रखे 9747 जना घर दैलो नर्सिङ सेवा। थ्व खः झीसं जनताया सेवा यायेगु ज्यात जुयाच्वंगु धायेगु। अले प्रसूति सेवा धकाः झीसं मस्त बुइकेगु पतिके न्हापा 2 वर्ष तक न बीमाःखं ध्यबा ब्यू, न झीत थके आमा तथा नवजात शिशु कार्यक्रम धाःगुलिं जोइन जू। फुक्क नगरपालिकां ध्यबा तयेमाः। गुलि वांस वर्षखे 60, 50, 60 लाख ध्यबा वानी का। अय्सा थ्व झी नगरपालिकां मेगु सेवाखे कटं जूसां जिमिसं यं ब्यू। छिपिन्सं पीर हे काये म्वाः, डाक्टर साहेबपिन्त आः चिन्ता काये म्वाः मखु, छिपिन्सं यंदिसँ। 2 वर्ष तक झीत छत्तिं गनं नं ध्यबा मवःसां व ज्या जुल। जूबलय् झीत थ्व हे वांगु असार 1 गते निसें आमा तथा नवजात शिशु सुरक्षा कार्यक्रम झीत ज्वरय् ब्यूगु दु। अके झीत अपरेसन याउ, अले मेमेगु याउ जूसा निश्चित रकम झीत सहयोग वइगु धायेगु झीत खँ च्वंच्वंगु दु। अथे नं वया सेवा स्तर वृद्धिया निम्ति धकाः झीसं थ्व हे वर्षखे सिटी स्क्यानया निम्ति 10 करोड 77 लाख ध्यबा झीसं डिपोजिट याये धुंगु दु। थ्व मंसिर तके झीत सिटी स्क्यान सेवा नं प्राप्त जुइ। अथे नं वया आधुनिक ल्याप्रोस्कोपी धकाः धया झीसं व चिरफार यायेबलय् प्वः जक खँ अपरेसन याये, अन झीके दु। व 83 लाख, 80-83 लाख पाउँ छ झीसं हयेत तयागु दु। छ खँ भ्याः हे मजुया नि, झीसं थप थुसी झीत वइगु दु। थ्व नं 2-3 महिनाखे भित्र झीत थ्यंक वइ। व नं झीसं थुसी निसें सेवा याये। अर्थात् दयाच्वंगु सेवाखे कम से कम 14-15 करोड बराबरयागु रकमयागु मेसिनत झीत थ्व 2-3 महिनाखे लिपा थ्यंक वइ। अले हानं झीसं थुकित सेवा विस्तार यायेगु। स्वास्थ्य झीसं फुक्कं छुं हे समस्या थप मजू धायेगु हिसाबं झीसं थय् वयाच्वंगु खःसा ख्वप भक्तपुर अस्पताल थन हे थीक च्वंगु खः। व न्हापा एकदमै रिफर हस्पिटल धकाः धाइ, फुक्कं मिने धकाः छ्वइगु धकाः धाइ। थौं झीगु छगू नमुना अस्पतालया रूपय् विकास जुये धुंकूगु दु। अन नं न्हिं हजार 1200-1300 मनूत वंच्वंच्वंगु दु। क्यान्सर अस्पताल निजीं नयाच्वंच्वंगु फुक्कं हे झीसं हे थ्व एनजिओतय्त नकेगु मखु, जनताया जुइमाः। या त नगरपालिकायात ब्यु, या त प्रदेशं, या त केन्द्रं जुइमाः धयाः झीसं ल्वालं ल्वालं आखिरय् नगरपालिकायात बी हे मखु धयाः निं कय्सा धयाः झीसं स्वीकार यां। केन्द्रीय सरकारया मातहतय् वान 300 माय्कं कर्मचारीत हानं सरकारी कर्मचारीखे वाने धुंकूगु पति दु। थ्व जिं स्वास्थ्य सम्बन्धी झीसं यंच्वंगु ज्यात जक छिपिन्त जानकारी बिया। अथे नं मेगु पक्षय् ला झीगु सम्पदा संस्कृति झी फुक्कसिनं हे सिया। झीगु सम्पदा संस्कृतिखं हे झी थन हने वंच्वंच्वंगु खः। झीगु गुलि नं न्हापा गय् गुजरे जुयाच्वंच्वंगु, भत्के जुयाच्वंच्वंगु, निरन्तर रूपय् झीसं नं किता संरक्षण यायेमाल का, मूर्त नं अमूर्त नं। प्याखंत नं दःदक्व हे झीसं विकास यायेत कोसिस यानावयाच्वनागु जुल। भूकम्प लिपा हिदाके दुने झीसं यक्व झीसं थज्याःगु सम्पदात नं दय्के धुन, मूर्त सम्पदाया हिसाबं जूसा अःतक गुलि वटा बने जुल धकाः स्वयाबलय् 169 वटा सम्पदा। उलिखे मध्ये झीसं देगःत जक 38 वटा दय्के धुन, फल्चा जक 66 वटा दय्के धुन, द्यःछेँत जक 10 वटा दय्के धुन, ध्वाखात जक लुखां झी ध्वाखा हे धायेमाल, चार वटा दय्के धुन, पुखूत जक 75गू दय्के धुन, सतलत जक गुगू दय्के धुन, ल्वहंहितित नौ वटा दय्के धुन, अले मेगु चाचारांगुपति सेंल्वहं नये याःगु 12 वटा यंगः 169 वटा सम्पदा। जस्ताका तस्तै झीसं दय्के धुंगु दु। जस्तै झीथाय् हने हे थ्व पुखू दु, ठीक हे अन भाज्या पुखू दु, ठीक हे झीसं दय्काच्वना रानी पोखरी दु, अनानु हे झीसं भाज्या पुखू मर्मत यानाच्वना दु। फुक्कं छगू हिसाबं भाज्या पुखू झी थ्व सिद्ध पोखरी धाये, थाना प्यंगू पुखू गुलि दउ खः उलि बन्दोबस्त झीसं बांलाक हे दय्के धुंगुपति दु। अझ नं झीसं दय्केगु ज्यात जुयाच्वंच्वंगु दु। थुकिता झीसं सम्पदा संरक्षण जक धयागु। अथें नं वये झीगु थ्व पुलां पुलांगु प्याखंत म्वाका तयेमाः धकाः गुबलें गाईजात्रा महोत्सव धाल, गुबलें झीसं भक्तपुर महोत्सव धाल, गुबलें सम्पदा पदयात्रा धाल, गुबलें झीसं प्रतियोगिता धाल, अनेक अनेक यंगः झीसं सहयोगत यंगः बचय् यायेगु ज्यात जुयाच्वंच्वंगु खःसा न्हूगु पुस्तायापिन्त संरक्षण यायेत नं झीसं आर्थिक सहयोगत यंच्वंच्वंगु दु। अकिं त्वालय् त्वालय् ज्यासं च्वंम्ह पासापिन्त गुरु सम्मान यायेगु ज्यात नं झीसं यंवयाच्वंच्वंगु दु। खःसा झीसं पुलांगु किसिमं छेँ दय्कीपिं मनूतय्त भचा भचा सहयोग यं बिल धाःसा उत्साहित जुइ। पुलांगु शहरत जीवन्त तयेमाल थाना। छगू झीगु शहर द्वं वये नेसारं छुट्टै छाप दइगु किसिमं विकास यायेमाल धयाः झीसं व हे रूपय् थ्व भक्तपुर नगरपालिकां ज्यात यंवयाच्वंच्वंगु खः। छिपिं फुक्कसिनं हे स्यू, झीथाय् एकदम हे थाना न्हापा नाःयागु नं अभाव जूगु खः। न्हिं न्हिं थ्व बर्खा, झी हिउँद सुरु जुल कि, चिकुला सुरु जुल कि नाः मवः ला धकाः गुलि हाली झीसं, जिमिसं यक्व पटक छिकपिन्त नं धयागु खः। गुबलय् तक छिकपिनि छेँय् छेँय् नाः वइ मखु, जिमि नगरपालिकायापिं जनप्रतिनिधितय्सं याःगु ज्या छिकपिन्सं जस बी नं मखु, व आवश्यक नं मखु। झीसं जग्गा न्यायेगु सम्भव दु ला, बोरिङ यायेगु सम्भव दु ला, हरेक किसिमं झीसं यानाः नं झीगु खँ थ्व हुँ नगरकोटयागुलिं नं सम्भव मदु। मेलम्चीया नाः वइगु अवस्थाके जिमिसं बन्दोबस्त याये धयाः नि। मेलम्चीया नाः व दोस्रो फेज धयाः अःतक नं मवःकिया पाइप त झीथाय् मलःनि। अय्सां नं झीसं झीगु हे धिबा, नगरपालिकाया धिबा खंसां तयार सूर्यविनायक थें फुक्कं नाः तये गनातक सम्भव दु झीसं अनातक पुलांगु पाइपय्सां तयेगु, जिमि हे धिबा खं तयेगु, सारा जनताया जिमिसं नाः त्वंक हे त्वःतेगु धयाः नि। झीथाय् अधिकांश थासय् नाः वल धयागु दु। अन नाः मवः धयाः झीथाय् खबर वःलिं झीसं स्वीकृति नं बियाच्वंच्वन, फटाफट गन दु। नाःया विषयके नं झीथाय् लगे जू, यक्व समस्यात समाधान जुल, अक्यार्थ 100% समाधान जुल धयागु खँ त मखु, झीसं यायेगु कोसिस त थ्व नं यंच्वंच्वंगु दु। अथे नं झीसं सरसफाइके नं झीसं यक्व समस्यात झीसं भोगे याये धुन। गना तयेगु झी उलि उलि मछिं वइगु, न्हिं 30 टन, 35 टन वइगु, उकितां एकदम हे थाकुल। अय्सा परम्परागत विधिखं सः दय्केगु धयाः झीसं पुलांगु हे विधिखं तुं सः दय्क, किलोंक 20 रुपियाँ धयाः फटाफट मिय। किसानतय् निंतिं थ्व सिजनय् आलु पुसा, छ्व पुसा, वा पुसा बिया सःता सःखे 50% घटे यानाः ब्यूगु, प्रति केजी 10 रुपियाँ बिया दनादनक झीसं व सः नं बिक्री यं, सरसफाइ नं छगू किसिमं झीसं उकिता धिबाखे नं रूपान्तरण यं वयाच्वंच्वंगु पति दु। अथे नं झी विभिन्न खेलकुद गतिविधित झीसं सःच्वंच्वंगु दु। अथे नं सिपमूलक तालिम धकाः धयाः थौंकन्हय् झीसं छेंगू लकां सुयेगु ज्यात, कुकयागु तालिमत, सिलाइयागु तालिमत, कम्प्युटर तालिम, बेकरी तालिम, जग्गा नापजाँच तालिम लगायत यक्व यक्व झीसं तालिमत नं झीसं सञ्चालन यानाच्वंच्वंगु दु। कृषक तालिम धाल, अथें झीसं तालिमत यं झी मनूत आत्मनिर्भर यायेमाल। थःगु तुतिखे थः हे दाने फय्केगु पति किसिमं झीसं ज्या सानेमाल धयाः झीसं यं वयाच्वंच्वंगु खः धाःसा विभिन्न देशतय्‌निसें सम्पर्क याये मदुगु झी कलेजतय्‌पाखें राष्ट्रिय अन्तर्राष्ट्रिय सम्मेलनत नं झीसं यं वयाच्वंगु। अखुन्हु नं झीसं राष्ट्रिय सम्मेलन निगू कलेजं झीसं सिधल खःसा अबुइ माघं हानं झीसं अन्तर्राष्ट्रिय सम्मेलन ख्वप इन्जिनियरिङ कलेज व ख्वप कलेज अफ इन्जिनियरिङपाखें झीसं ज्यात यायेगु नं जुया वयाच्वंच्वंगु। थथे जिं छोटकरी छिकपिन्त थ्व हे धयाच्वंच्वंगु दु। केही दिं न्हापाया दिं थ्व जेएनजी धकाः आन्दोलन यात धाल। माग छु त ला धाःसा भ्रष्टाचार मजुकेगु, सुशासन कायम यायेमाः। मुख्य माग थ्व हे। थ्व सुशासनया विषयके झीसं धया नि झीत खपय्। सुनानं भ्रष्टाचारत यात धाःसा झीसं तत्काल कारबाहीत यायेगु। थ्व हिसाबं झीथाय् सुशासन नं कायम यायेगु कोसिसत जुयाच्वंच्वंगु दु। थ्व हे ज्यात गु जेएनजी धकाः धयादिल, वयां फुक्कं परिवारय् परिवारय् दनि, 13 निसें 28 वर्ष तक याःपिं मरु परिवार हे कम जक दइ नि। व फुक्कं परिवारय् झी जनतातय् हे समस्या दु खः। अय्‌जूगुलिं गु अखुन्हु आन्दोलनया नामय् सिंहदरबारत जले याःगु खः, व एकदमै मिले मजू। झीसं स्वयाच्वनागु पति। अथें तुं सर्वोच्च अदालत नं जले यात, संसद भवन जले यात, अख्तियार नं जले यात। सुयागु सुयागु फाइलत तयातःगु खः, आः नं जले यात धकाः नं वयाच्वंगु दु। गनं सहकारी फाइल दौ थासय् थासय् जले यात धाल। गुथां चाहिँ फलाना धकाः धया, थौंकन्हय् दनि विभिन्न मनूतय् मुद्दात चले जुयाच्वं। अमि फाइलत दौ थाय् च्याकला धयागु नं वयाच्वंगु दु। थ्व एकदम हे मिले जूगु ज्यात मखु। छाय्धाःसा झीगु देशया सम्पदात जलं खरानीं झीगु सम्पन्न जुइगु पति मखु। अय्सा सुनां यात जुइ ले धाःसा थज्याःगु मि तइपिं मनूत झीगु देशयात खरानीं झीथाय् सियेमाःगु शासन याइपिं मनूतय् अमिसं याःगु जुइ धयागु झीत अनुमान याये फु, सहजै अनुमान याये फुच्वंगु दु। अय्जूगुलिं झीसं सीकेमाः, झीगु सम्पदात खरानी याइपिं मनूत नेपाली जुइ मखु। नेपाली मनयापिं मनूतय्सं अझ आँट नं याइगु पति मखु। झीगु सम्पदा झी छगू छगू थ्व देगः छगू दय्केत गुलि ध्यबा खर्च, गुलि मनूत छिपिसं सहयोग यानादीगु दु। उकिं झीसं न्हापांनिसें अथें तुं भारतीय विस्तारवाद मुर्दाबाद, अमेरिकी साम्राज्यवाद मुर्दाबाद धकाः नारा लँयागु मखु। अमिसं झीगु देशयात नये नयेगु किसिमं थःगु हे देश बराबर तःधंगु छगू वमिगु व्यापारिक बजारया रूपय् गु स्वयाच्वंगु खः। मखु, जिपिं नं सार्वभौमसत्ता सम्पन्न देश खः, स्वतन्त्र नागरिक खः। खबरदार, छमिसं चाहिँ मिखा गाडया दइगु पति मखु, वक्र दृष्टिं स्वये दइगु खँ मखु धयाः झीसं यं वयाच्वंगु। सुरुनिसें याःगु गु झीसं विरोध यं वयाच्वंगु। अझ झन झन थ्व विरोधया आवश्यकता बढे जुया वयाच्वंगु दु। थ्व झीगु देशयात झीसं एमसीसीया विरोध यंकाः गु किसिमं वयाच्वंगु खः नि झीसं। फुक्कं छर्लंग सेदया वयाच्वंगु दु। फुक्कसिनं अतिं थुइक ला, गुलिसिनं न्हापा थुइ, गुलिसिनं लिपा थुइ, झीसं न्हापा थुइक उकिया विरोध यानाः अमिपिसं बिस्तारं थुइक विरोध वयाच्वंगु दु। अय्जूगुलिं झी सकलें जनतात न्ह्याबलें न्ह्याबलें छप्पा छधी जुया देश व जनताया निम्ति सेवा यायेत, गु सेवा यायेगु दे राजनीति खः धयागु पति झीसं कयाच्वंगु शिक्षा खः। तमाम जनतातय्सं थुकिया भावना थुल धाःसा झी ख्वपय् नं फुक्कं देशय् नं व्यवस्थित जुजुं वानी धयागु झीत लगे जू। छिकपिं हने जिं थुलि जक धया, जिगु खँ क्वचाय्के, सुभाय्। यक्व यक्व सुभाय् हनेबहःम्ह नगर प्रमुख सुनिल प्रजापतिजुया।